सदा हैदरी या अली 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 जानम फिदा हैदरी या अली अली अली। सरदार तो जैसा ही सारा संभाल लो सब सपा सुनिया किया तो खुआ खबर लाए बात कार वो बम्मा जे शर्ब लगे तबाती सरदार मैं गदारी को कलम भले कसम मठो गदा अल्लाह जी जमरा तो गरीब दे बड़ा सुन के तो जो जा कीडिया अंदर फकीरे के खबर ना है बाद खाने दुश्मन के पना जन जो छान जाम थी समाज फकीर पे गुनाह और अल्लाह तरीके टोपिया का ना चलो बड़ी बात में गुजा चिदसर पुटड़ो पदो हदरो दाड़ल की थीवा ताज ऐसे छाए सदरे हडो भोलड़ियो तुम्हारा नगर है अबे गिर जाओ मैं मुझे ताजा करो ये दौड़े तू सिपाही ना क्या लाई ये तो मैं धाड़े ले आया करेगा अपन तो धाड़े ले जाइए कम्मा लल्ला कम जी आशिका दोस्त तू भी जुल्म करे ने सीता माला दे अबे अरे नो से मुझे जुल्म थियो मुझे कदा खचा मारो दिखारो कमी से बचनी रो दिखारो कमी से तिनो बार मा किथो गणा में से हां से मुझे जुल्म थियो तो तसदो ने बेले सिया सी जे को ने बेले में दो जिंदा सलामत नहीं दो अब खुदा ही जात जाए वही शो तो मास्टर है दुआ कर सदूर या मेरा बार से जबला ये शिकार करे आओ यो शिकार कैसे आ दिनो किथे आ सरदार दिनो मार जियो जबला सच बता भजी वियो या मार जी वियो पुलिस से गोली से मार जियो जबला दिने लाश माइट ने पतो या ने सरदार असा लाश फिटी करण सिखिया ही नहीं सरदार दिने लाश माइट ने पहुंचियो जबला दिने माइट के 2 लाख रुपया पहुंचायो जबला ही केरा सरदार ही नो साथिया से टोले में शामिल थियण चाहे तो नालो छा रही गद्दारी तो कौन करनी सरदार मैं गद्दारी कोने कलम भले कसम मठो गद्दारी कही तो सिद्धी गोली सीने बना दो से सरदार ये गद्दारी की होना चाहिए जासूस भाई धरते के राचा था बाचा अच्छा सदरे पी जा हां बस सदरे पी हम अच्छा सदरे दोस्त शहबाज घर कोठ में एसपी दिया हुआ अरे पटे अंदर आना ओ माता ने बुधाना तो सदरे ते आए और धोत ना गडे लाड कने गयो बातो के 5 घरा मान जाने खा 5 घरे हिसाब न कर जा पे जो ही घर आयो की सदरो केर मां के अच्छा सदरो तुमने सलामत जो ता बुधा जो तुझे दोस्त शहबाज घर में इन शहर में एसपी दिया हुआ अच्छा रोई छो तो पुत्र रो अपना तो पुत्र तो के मुबारक आजे और चाचा केरे मुबारक दे अच्छा अदोरो दे मुझे वाला बुदा जो कोठे द्वार मुके प्राय खबर है तो मुझे साथ जरूर दी चाचा दुआ कर छे जा बेड़ा पार दिन और मुझे दुआ तो सा कर दे ने चाचा मां हलाओ आजम तुझो किताब कर्ज सा भरियो पियो आ हमदारा फसरण में कई देरा की ऐसा हो रेस आजम तमा जानो रेस जाने फिलहाल तू वञ मुके भोतारा सा बट लफ्ज जाना ऐसा मारे हना दो
बाबा साईं ॻाल्हि ॿुधी अथव अंधार खेर ता है तारे जे वण जो असां पाड़ू पटे उछलाए छॾी हुई उहे ॿीहर सायद थियण जी कोशिशि थियूं कनि अंधार बुझा तू उन ते ॻाल्हि सिधी कर ओ तारे ॻाल्हि सिधी लॻी पई आहे जंहिं सदोरे खे तव्हां मोचड़ा हणी कढियो अंधार कहिड़ो सदोरो ओ तारे इहो दोसन वारो छोरो जंहिंखे पादर हणी कढियोसीं अॼु उहो शींहं वांगुरु बभिके पियो थो अंधार सा चंगन भलन जा पटका लाए छॾे तू दोस्ताना छोरे का सही ॾियाणी तो ओ तारे रजन तव्हांजा दुश्मन पर थोरो एहतियात लाज़मी आहे इतफाक़ो पुछी न ईंदो आहे अंधार जॾहिं दोस्तनि पंहिंजे पुट नंढे जो किसो पे वॾे पुट खे ॿुधाईंदो त पाण ई छिड़कंदो पैसा वॾा सदोरे छोरे जो नालो वठण का मश्किरी ना आहे पैसा वॾा जेके अॼुकल्ह ग़लति कम थियनि था न उहो सदोरो थो करे अंधार इहो सदोरो केट तो अचे वञे अरे ने फकीरे वटि अंधार फकीरे खे ख़बर न आहे छा बहादुर खान दुश्मन खे पनाह ॾियण जो छा अंजाम थींदो अंधार तो खुआ खबर लाए बात कार वो बम आहे जे शहर में लगे तबाह थी गुलाब सेठ फयाज़ बतो ही कोन न वने के तो त पेट भरजी वियो अथसि सरदार कल हुनखे यहाँ पहुंचोसीं असांखे बरांदी उपती पियो सेठ फयाज़ कमीने जी इहा वजह है असांजा माण्हू वञा त उनखे खाली थो मटाए सरदार वक्त अची वियो आहे सेठ फयाज़ खे टाटा ॾियण जो हां सरदार जबल सही तो चे आशिक अॼु बि नापो कराईस न त वरांदी न तोरे ने त असां पाण हलंदासूं सरदार गुलाब जो गुल उहो आहे जितां टपंदो आयो तव्हां ख़ुशबू खयो वेंदी आहे ओ त जबर शींहं आहे शींहं छो त सदो इन बेले जो शींहं आहे शींहं जेको इन बेले में ईंदो ज़िंदा सलामत न वेंदो जबल को पानी पड़े हुआ और पुलिस है भजता भजा दादा पुलिस आदि जे मोर्चा संभालियूं जबल है झारखंडी पुलिस है नहीं खबर न आहे सदर बेले शी आहे शी सदोरा जी तू नवी थे जी तुझो आखिरी दी है घणी मस्ती कई थई हलाती दला ता पुलिस करप्ट ऑफिसर जे तरह सा दायरा थाऊं अल्लाह तई के टोपिया का ना चलो इसरा ता जो जांच अल्लाह ती चमड़ा तो गरीब ते वडा जुल्म करण तुझो जागी दिया के खदड़े दे चमड़ो ने कितड़ अचे जो भर कर में जाने आ पुट सिंधु पुलिस को संजो छोड़ा अचे थी बुला बजा गलत तू नहीं दे अरे ये तूने मां गलत चढ़ा रहती तव्हांजी हैसियत छा आहे सदर हॾो भोलड़ियूं सदोरा तो मुझे सिपाही मारे वाली गली के खड़ पे जहर मांगे सदोरा जुल्म थियो गुलाब तूने के संभाल माने पुलिस आई रुकाया चालो आशिक दोस्त तू भी जुल्म करे ने नसीता माला दे साहब फसाइन दा कोन पुलिस के नारी बी खोज गुरा उत हलो साहब ठीक है जमादार जे तू चाहिए तो उठौंदा हलोंदा बाकी के पुलिस किने भी जाता हाजिया काहे सरदार एक किस्तानी भजन है योने मो मुसमान थी छया का 16 9 उबेदार चमड़ा फूक्यो तो वडी पियो जी
क्या लाल दुकानदार है मल्हार साहब कहीं ने वा खपे तुंजी पता है मल्हार है राजा समझो हनी फकी गई के लीची भी करे जना असा के भी नहीं खपे कंदार है अरे मल्ला शुरू कराए ने हाजुर बाबा शुरू का टाइम घणो जे कंदार के आधा गोठड़ा ताम के जलील करे कड़े हो आज कदा सा धाड़ लचाऊ जरा से माटी गलती दिया तू कदा खाड़ी कीड़ू गरीब थई तो हर शे विसरी गई गुलाब है तू थोड़ी मले दिन क्या बाबा सतोरा गुलाब है खाने बकरी कुले दे हल चालू अब सदुरा का पियो दरस्त मात ने कुले देखना ओके बुधायो दादा तुझे केड़ो डो हलर थाने खबर पजी हां बे ता के बेगुनाह के थाने ते उठी वने ता के जुगाए न तो रे दे साहब ना बात नोनी अरे रे फकीरा रात जो थाने लगे पन्हा तो दी पर सुबह साहब दा पकपक तो करी तो मुझे डो करो ओड़े तू कोडर खाने निकरी तो तू तो चिन में वडो अशरा पर रात जो धाड़े लेंगे तू पनाए दो जी तू मत भरी अरे रे फकीरा खड़ी पकपक न कर असान टाइम ना छी गया साहब पामा कट मैं सुबह पछताड़ा पई ये दौड़े तू से पैदा के लाई ये तो मैं धाड़े ले आया बरे के पदे तू धाड़े ले जाइए कम ना कम जी
सरदार ये हाल गुलाब है चलो खपाए पड़ी थी सरदार चलो पड़ी खपाया में कीमत अब सुठी मिली गुलाब है कुछ बाबा रे पैसा मोकल गरीब करे और कुछ साथ में भराए रे सरदार कुछ असांजी सारा संभाल लो असां सपा सुनिया थी आऊं सरदार अधा वारा बुख ते मरिया कुछ पैसा जो त मां घर मोकलिया गुलाब है टोटल छले केतरा पैसा गया सरदार होटल चले ॾाढो न कयो गुलाब है 5000 जमा रे करी से 5000 अली नूर 20000 तू करे और 1000 जबा रे दिस अब यहाँ पैसा मोकले तो बाबा रे मोकला ठीक है सरदार बाबा असाड़ो सदोरी खत लिखियो आहे हां बाबा तॾहिं मां पढ़ी थो ॿुधायां पहिरों ऐं ॾोकड़ पकड़ असां त लिखे थो असां त लालू ऐं बाबा सदा आबाद हूंदा मुंहिंजा बाबा साईं अदब जा अतब जी अर्ज़ु थो कयां त ही कुझु पैसा मोकिलिया के वॾेरे जे ग़ुलामीअ खां ग़रक़ थी विया आहिनि जंहिं वटि खाइण लाइ का शइ न आहे जंहिंजूं चुल्हियूं ॿरण बंदि थी वियूं आहिनि मुंहिंजा बाबा साईं मुंहिंजी त दिलि चवे थी त मां पखी हुजां ऐं तो वटि उॾामी अचां ऐं तुंहिंजा पेर चुमां पर मां हाणे अहिड़े हंधि फाथो आहियां जिते हर घड़ी ख़तरे खां ख़ाली न आहे दुआ कजां त ॿेड़ा पार थी वञनि ऐं मां पंहिंजे ज़ुल्म जो पलांद ॻाए वॼाए वठां ऐं मूंखे उहो ॾींहुं यादि आहे जंहिं ॾींहुं मूंखे वॾेरे सरियाम शहर में दलील ऐं रसवा कयो ऐं मुंहिंजे वकील थियण जो सुपिनो अधूरो ई रहिजी रोई छो तो मां सड़े तो दुआ कर त सदोरिया बेड़ा पार थी वञे दादा सने फकीर का पुलिस आबादी भैया तो केड़े दो हिम्मत थी आई अच्छा झाड़े रंग के पना पति तना पुलिस आबादी भई दस पाछे बार सदोरे दोस्त माहिरे छदना न्यास तो अरे फकीरा ता थाने के थानो नथा समझो पुलिस वाले ता मशकिलो समझो साहब मुझे दो कड़ा जो मुझे थाने ते उठी आया हो हां पुलिस वाले ने कर सा धाड़े ला चाऊं थोड़ा बकवास बंद कर पुलिस ने इल्जाम थोड़ी अरे ता पैसा खाई तले ते धाड़े ला छाओ साहब पैसे देता मरंदा असा गरीब को प्यार जी बोली गलाइंदा हूं बोली जवाल सिपाही नंबर की बढ़िया साहब धाड़े ला जो यार साहब ये जो शराब चीजों को मैं रात में धाड़े लेने के पना तो जे साहब जवाल बाबा ता गोठाणा यू कम कयो छा पंहिंजी सिद्ध में रही पंहिंजी सिद्ध के ता खाओ था साहब खुदा ही जात दी जाने में बेगुना बाबा जे तू बेगुनाह आई ने खुदा तो पाणे माफ कर दो बाकी जे चोरन के परा दी दो ने एसपी शहबाज खान का करे पचीला लगन उठे बिड़ा तो कौन थे ना अपने बिड़ा साहब छोड़वा है साहब अच्छा का किए थे अगर जापो गयो तो माची जाए समाज फकीर बेगुनाह अच्छा अच्छा ता चो तो फकीर बेगुनाह ता हमरी ने उठी जो अच्छा ता जो कमकार दे जो को हुकुम के साजू भाई फकीर के छडनी हाजिर साहब अब तो पुटाना था बाबा ठीक है चाचा ता जो को कमकार दे तो बाजरा मेरे पानी मुझे दोस्त सदोरा के अफसोस आयो
सदोर जी सोच ते वडी पर ई धाड़ेल थियो का सदोर ई सोच हुई मूंखे अॼु बि यादि आहे। सदोरा ख़बर है पई का साली पूरी है। हाँ शेबाद सदोरा का रुपये कुछ लॻिया शेबाद मां चाहियां त वकालत कयां जेके इन धरती ते मां रहन था उन जे हिसाब सां जेके बेचारा जेलनि रहन था वकील न करन कर वरी थाने में उन्हें मदद करणो चाहियां। यार शेबाद तू ॿुधा तू छा करा बाबा जी ख्वाहिश है मां वो स्पीकर पाप जा वो मैस स्पीकर और पाप जा वो दामन गिरदर के वसूल मिल सकता है तो सदोरा राशि देर से या अल्लाह शेबाद जड़ी भारत में चाचे दस ये पुछणो पवंदो सदोरो धाड़ेल कीअं थियो आहे। ए सेटिंग के बाहर खणनो आमा गरीब हां तू छा जो गरीबी तू वडे रे गोठे माण्हू आई तू वडे ज़ालिम आई तेरी बचरन निकनो हां हर बार मिने न कयो मां गरीब हां मां दुआरी ना आया बाबा मां रोटी कनो सजो दी गरेड़ो आया। अरे नो से मुसा जुल्म थियो मुजो कदा खसा मां रोजी काढो कंदी बचनी रोजी काढो कंदी सेट जो बार मां किथो कढन से हां से मुसा जुल्म थियो। अच्छा भी अच्छा ता देखो जी ता मक्की मोटे अच्छा ने घर में चाय पी भी ने अदोरा सा गड़ी पी ता यार दी सपूट है ना लाई थी तू भी मुझे ला तो सदोरो ही आई आ सदोरे में ना सांप फिरे तो ना है चाचा सदोरो मुझे दोस्त का दुश्मन ना है अंदा धोखो कर दूं आ तुझे जबान पे भरोसा हो गया रो तो करो मुझे शर्त अच्छा तुझे बड़ो शर्त है आ सदोरे सा दो तुसी मिलंदे ठीक है पुठे मां यहां पर मोकलास तो का चाचा चाय पीती सी है माले जी सरदार बाबा चिट्ठी रे छा लिखल गुलाब है बाबा चिट्ठी मोकलिया हमारा दोस्त शेबाज मुझे मिलना तो चाहे सरदार पुलिस ते भरोसो न कजो जबल है शेबाज मुझे नंढे लाको दोस्त असा घर पड़या मुझे न तो एतबार सारा पो ख्याला सा वञो तुम मुसा बाबा गदा बाबा सब कुछ कुर्बाना गुलाबा को माना क्या बस सरदार तो शाबाश है यो सदर ने कचहरी करे मां पासे दे बयान होए दोरा अजी ये दो लगे डिग्री वठी मोकलाया शेबाज है डिग्री नाल नट डिग्री नाल दोठी ते मुझे अंतर तो सरे मुझो मिसाल इनी आए जी पानी मथा झूपड़ा मुझे जिंदगी जो सितारो उन दी गदश थियो जे दी सा पाण मोकलाए रवाना थया होयासी
शहबाज़ अॼु मां तोखे ॿुधायां थो पंहिंजी ज़िंदगी जी कहाणी। सदोरा तुझे गोठाणे अची वियो ख़बर ई न पई अलाए कीअं साल गुज़री विया कल्ह मिलियासीं अॼु मोकिलणी आहे। ॾिस मां ग़रीब आहियां, तूं अमीरी मथां मूंखे विसारे छॾी। तूं ग़रीब छो आहीं? तूं मुंहिंजो दोस्त आहीं, तूं मुंहिंजो भाउ आहीं। जीअं अॻ में वियासीं हाणे ॿीं हलंदासीं। शहबाज़ ॻोठ ज़रूरु अचां। सुख सुख में हिक ॿिए जो साथ ॾींदासीं। घाटे में सलाह ॾिजो ठीकु आहे शहबाज़, सही आहे। कमदार इहो छोरो साम्हूं केरु थो अचे पियो? तारे कोन था सुञाणो, इहो अथव सतोरो दोसन वारो छोरो, ॿ अखर पढ़ी आयो आहे त हलणो ॾिसोसि। बाबा साईं इन छोरे भला मजी लायो वञो। बोतारा अस्सलाम बोतारा बाबा, मां तेली में मोकल करे आयो आहियां। मां बाबे खे शेर वठी ईंदुसि। तोखे रीत ने रस्म जी ख़बर न आहे? ताकि हिते जे ॻोठे बनियूं पिणे तोसां न कंदो भाई। कमदार वठो लायो शहर वारी मगी आहे। कमदार वठो लायो मगी। बस कमदार बस चलोस। अरे वो थी रे हल खण चलो हल। अरे वठो इनखे कठोसि शहर मां। यार सदोरा तुंहिंजी कहाणी ॿुधी मूंखे ॾाढो ॾुख थियो अॼु। ज़माने मुंहिंजे पीउ जी ऐं मुंहिंजी इज़त न कई, असांजे ज़लील कयो, मुंहिंजे भाउ खे माराए वियो। शहबाज़ एतिरा पाण तोते किरन न त तूं बि मुंहिंजी ज़बान ॻाल्हाई आहे। यार सदोरा मूंखे तुंहिंजो पूरो पूरो एहसास आहे, पर हीअ तुंहिंजी ज़िंदगी हिन ॻाल्हि जो जवाब न आहे। पर सदोरा ज़िद छॾ, इहा ज़िंदगी तुंहिंजे कंहिं कम जी न आहे। हिन कानून जी ज़िंदगीअ में ॾाढे कुते जा कम ईंदो आहे। पाणी मथे खां मथे चढ़ी चुको आहे तॾहिं थो सम्झाई। शहबाज़ इल्मु ॿिन्हिनि ते हिकु जेतिरो आहे। शहबाज़ बाबला किरदार मूंखां तूं मथे आहीं। तुंहिंजी हुकूमत जो पांडियो लिबास आहे, मुंहिंजी हुकूमत ही लिबास आहे। इहा का ॻाल्हि वॾी न आहे सदोरा। सदोरा अॼु बि तूं शराब ज़िंदगी जीअण चाहीं न, आउं तुंहिंजी मदद करण लाइ तयारु आहियां। न शहबाज़ न, शराब उन ॾींहुं खसिजी वई जॾहिं वॾेरे मूं ते ज़ुल्म कयो। तूं त मुंहिंजी ज़मानत कंदे, पर मां हिन ज़माने खे ॾिसंदुमि न, मुंहिंजी अखियूं रत सड़ींदियूं रत। मां धाड़ियल थियण में मजबूर थी पवंदुसि। त दुनिया में का बि ॻाल्हि मुश्किल न आहे। छा मां छा थींदो हुजे? बस शहबाज़ मां हिन ज़िंदगी में सही आहियां। शहबाज़ हलो पुट। अच्छा अच्छा हाणे हलूं था। घर हलूं बाबा। ठीकु आहे बाबा। यार सदोरा हाणे पंहिंजो ख़्यालु रखिजे। असां हाणे हलूं था। ठीकु आहे सही आहे। अच्छा अच्छा गुलाब अॼु वॾेरे घर में घड़ी वॾेरे खे मायूं थाली। क्या हुआ सरदार? हलो गुलाब तूं त बि तव्हां कमरे में ॾिसी जाओ। क्या सरदार बाबा? सरदार एक कमीनो मरी है बाबा।
ठीक है बोला बानू जबन बीठो रखो हालो तारा वडेरे के मारे आयो वडेरे गरम कोन हो चौकीदार के मारे हम तारा पोरा नहीं कयो बदले कहेगा अल्लाह तन फकीरा बुधा कौन ताई ता जा मुर्सती रह जाए जा मुर्स जे पाड़े में रह जे अरे छोरा सच सच ॿुधा असांजे सचो किथे मिलंदो फकीरा सच सच बुधा न त कुटे कुटे धारा कढी विझंदो साईं हेलो भोतार भोतार बाबा ये तो सची करे ही कोन थो फकीरो भोतार असांजा पादर हणी हणी थकिजी पिया हूं भोतार पादर हणी हणी थकिजी पिया हूं फकीरो सची करे ही नथो भोतार बाबा जीअं चओ त भला पुलिस जे हवाले कयूंसि ठीक है भोतार ठीक है फकीरा आखिरी वार्निंग दी था सच सच बुधाए त सदोरो किथे मिलंदो कमदार सदोरो मुझो दोस्त दोस्तन दा सिर कुर्बान हुंदान कमदार तू मुझे जिस्म जी बूटी करे छॾींदे न वो भी सदोरे कॾहिं बि ॾिस कोन ॾींदो मैं कमदार कॾहिं बि कोन ॿुधाईंदो मैं त सदोरो किथे आ दोस्त जी मयारी कोन खणंदुमि फकीरा जुबान ते लगाम दे त तेरे ते जो ते पूरो वडेरे या कुत्ता तोखे ख़बर न आहे त असांजी ग़रीबनि जूं रीतूं रस्मूं कीअं थींदियूं आहिनि तारा याली मदद मौला अली पाक मदद तारा याली मदद मौला अली कमदार हे आए गाड़ो बोर्ड जे करे तो काल कई असाने इरफान साहब ही थवा गाड़ो बोर्ड जेको धाड़ेलन के पनाह तो जे घर में साहब इनके पास वठी वणो पहिला गिड़ा वठी से चढ़ गाड़ा बोर्ड कमदार सुठो नथो करी कमदार तो घणी मलू कयूं ने सुठो नथो कई उहो कजानो सुभाणे तू बर्दाश्त करे सघीं शहबाज खान तव्हां खे मां पहिरियां बि चयो हो त फकीरो धाड़ेला तव्हां दोस्तनि जे चवण ते हुनखे छॾे ॾिनो आहे नतीजो इहो ई निकितो सदोरो ऐं फकीरो असांजी हवेली ते हमिलो करी असांजे माण्हू मारे हलिया विया असां त सभु कुझु विसारे वेही रहिया आहियूं सदोर खे माफ़ करे छॾियो आहे शहबाज खान सदोरो असांखे राति बि धमकी ॾियो आहे त मां तव्हांजो राति महिमान आहियां बहादुर खान असांजी बि सोचे सदोर खे जल्दी गिरफ़्तार कयूं अहिड़ा वेशी जानवर मां सिधा कंदुमि तव्हां कानून हथ में न खणो सदोरो मुंहिंजो दोस्त आहे पर हुनखे वॾे में वॾी सज़ा पढ़ींदुसि शहबाज खान तव्हांजे सदोरे सां दोस्ती निभाइण जी कोशिश कई तव्हांजी मां मथे कंप्लेंट कराईंदुसि बहादुर खान ईअं ॿीहर न थींदो ईअं दादा जमादार सही पुछे बहादुर खान कानून के हिसाब नाल सां बि न कंदो इंशाअल्लाह मां हक़ कंदुसि शहबाज खान सदोरो जे तव्हां खां नथो लभे न त पोइ बहादुर खान उहो बम आहे जिथे लॻे उहो शहर तबाह करे शहबाज खान त पोइ ठीकु आहे असांखे इजाज़त ॾे त असां हलूं ठीकु आहे बहादुर खान उनो कमीनो आहे सदोरे मूंखे सभु ॾसियो हुयो अस्सलाम इस्लाम शब्द बाबा हां भला वेहो कुर्सी ते वेहो फकीरो बेगुनाह मां उन फकीरे खे छॾाइण आयो तूं हुनखे कहिड़े कमु छॾण आई धाड़ा में पी आई अॼु तोसां मुलाक़ात थी आहे ॿीहर थाणे ते पैर न रखिजे हाणे जो ऐं पुलिस जो को बि रिश्तो न आहे मुंहिंजो रिश्तो उन ॾींहुं ख़तमु थी वियो जंहिं ॾींहुं तो सदोरे सां मूंखे मिलायो ओड़ा तुंहिंजे पुट जे करे बि वॾेरो हींअर सां हिसाब ॻाल्हायो आहे ओड़ा सुठो हिन मां तुंहिंजो हितां निकिरो हितां शहबाज पुट तो मैं मुंहिंजो या कान आहे ओढ़ा
छाड़ समझी गुरसा मैं कहा पे मैं डर को गुरसा अरे ना अच्छा मां तो बता कानून जी इस फकीरा तो मुझे दोस्ता इस सदोरे दस बदल फकीरा इस सब बुझा सदर ठिकाण काथया त तुंजी खल पुठी का थार हुंदी राजा जे तू सदोरे दोस्त दिया त मुका तू सदोरे पुछी ना साहब मुके सदोरे ठिकाने का खबर ना है बकवास बंद कर तोके सब खबर है तोके सदोरे सब खबर है कि तू अचे तो कि तू वने दो अरे तू घणो मोट नथी ए कुर्सी दे इस फकीरा मुके यार पे दोस्त समझे ऐसा तो रे पकड़स ले हां भाई यकीन कयो मुके सदोरे का खबर कानी का अरे बकवास तो करी अरे तू तो ठठा तुझे बड़ा बुझाई जा हां भाई मां समझी हां तो सदोरे दोस्त ने तो सही सही पुलिस वाली पतो लाई पुलिस वाली तो पुलिस वालो कने दोस्त थी न तो सगी तू प्यार जी बोलने से समझी अच्छा जगह बोल के सिद्धो कर छजो सिपाही देखो छजो फकीरा सुठो ले सदोरे दस दे न त जिंदा तोखे मु छडी जासी सुबेदार है मारे नाच कर चली ने तले सदोरे ने सुखने कोनी दिनो मैं तो सदोरे मुझो दोस्त ने पर मुझो भाव बस कर बकवास गाड़े बोला रताओ नौकरी सरकार जी ना कयो वने गुलामी री वने न दिदा जो साहब दिसी जा तो गोली हणी जान छड़ाई मता मुर्शद हथ गए दई इरफान ऐसे जा अरे तो आखिरी अरे नवी ने अचई दो भाई लंगड़ा आज तुम का ना करने इरफान साहब तारी ता न बचल तागे ते मौत छी के ता सा था मरण ना चयो सदोरा घणा दिए भागे अज नवी दे सा तमा इरफान साहब अरे तू माणे ते मचिया मर यहाँ से जुल्म कियो यहाँ से जुल्म कियो यहाँ से साहब वो इरफान सोरा की छदे वो यहाँ से फकीरा नहीं यार नवी ने तो पैदा नंगड़ा नहीं तो गरीबन जुल्म के खिलाफ कर दिया माफ पे नंगड़ा तो के चरिंदा पर तू दा भाग आज पर सिपाही खबर पन जगाड़ो बोल तू है मां अरे लंगड़ा अडी तो एकड़ो मोक्यो है भाग हां पुलिस वाले ने समझ जुल्म के घणा जुल्म के आने हां ता जी असानी खबर पवंदी भाई हां तो के माफ कयोसी हल ओके केतरो चमड़े बच मुका तो छा समझो तो मां खुशी मां घर पुजंदो फकीरा हल दानु बड़े लगा पर पलाट गई वाली हल सदोरा मुई मुते बड़े वडा जुल्म के हल त हलऊ दादा बाबा आला बड़े हवेली के बाय ली जाओ छोटा गुलाब जो गुल वो गुलाब जर पंदो ता खुशबू खायो में दिया है सोटान टेम वेण ना है हानी देर न कर मां तो सा गड हां मासा त वो देर छाजी हालत दुश्मन गली खत्म गयो फकीरा छो त सदोरो ने बेले शी आशी जे को ने बेले मींदो जिंदा सलामत नवींदो अदा दिलावर कंतार नजर कोन दो चिन भाग वाला किदेवा इते देखा खाई दो इते इंदो कंतार छाए जो ने भागा बुधा त सही ने किरी तो येचे भोतार सदोरो फकीर गए थाने में भजायो हां त पोइ ने जी खातिरदारी असा कहणी पंदी अद भोतार खबर पई ये असा जो ओता के तरफ हो पे अचन पर ओता के मेसा कोना दी तो हेडे रवानो थिया हन कमदार जैसा तरफ रुक कयो थन त जिंदा न मोटंदा है सदोरो अचे चाहे सदोरो जो पी अचे अचो त पोइ इन्हनि खे ॾिसूंदा हलो दा
अॻिते वधण जी कोशिशि न कजा कमदार थोरो पहुचा थी त बमणा न वेंदा सतोरा तोखे ख़बर न आहे त बहादुर खान उहो बम जिथे लॻे उहा जॻह तबाह थी वञे अचे थी जवान जा पुट हेठि वेही वञ अरे महाराज बि मूंखे दीदी चए त मुंहिंजो हां थो फाटे तो वॾो मज़लूमनि ते ज़ुल्म कयो आहे अचे ई हो घणा पर हिकुम जवान न बचंदो यार खान आज न ईंदे तूं बहादुर खान तू आई बम जबल शी आहे शी जबल आहे त मां तू बि न बचंदे अॼु बबरा खण पे भाग बुड्ढो के बेड़े चले अरे नवी ने अचई थी नवी जमी समाज चाहिए सदोरा खण पे भाग रैली में वेड़े नहीं तो दिलार खाने तुझे मौत अब्बा लटा बतेरा सलामती अब्बा अरे छोटा दिया मरी गए मुझे टप घर उखाई रे अब्बा वो बाबा तेरा मरियो अल्लाह ते ओरे राजा चमचाड़ तू भी मर कमदार अच्छी थी कमदार सदोरा तो मुझे कमदार के मारे सुठो ना है कयो अच्छी थी जबल ही तो छा कयो सरदार मुंहिंजो तो सा आखिरी साथ लिखियलो जबल मां तो प्लान कंदुस ठीक है अरे नवी ने अच्छी थी बहादुर खान है घण पाने गाड़े बोड़ा रखी नहीं दे वडे रा कुत्ता नवीन सरदार मां भी पहुंची हुआ नवीन फकीरा फकीरा तो मुस्लिम फकीरा फरान नवी दे वडे रा फरान खान फरान मां तुने पलान हिनमल जो हिनमल कंदु इतई अदोरा नवीन दे अचाई दी अदोरा छा थियो जुल्म थियो ए गोलियों भी खत्म थी गुलाब जो गुल आईने मरण ला तैयार थी न गोलियों खत्म छो त गुलाब जो गुल ओ आज रपंदो आयो ता खुशबू खई दिया है अज तो ने मुझे खबर पनी गुलाब वाला गुल कमीना के जायदा छापो चाहिए ना गुलाब जो गुल आज गुलाब जो गुल खुशबू रहते धप कर द खबर पवई अज मरण ला तैयार थियन सदोरा सदोरा तो खते हमने तो बहादुर खान वो बम आए जिथे लगंदो वो गोठ तबाह थी न तोरा बहादुर खान अभी तू जो आखिर दिया तू न पकड़ दे तो करो नहीं करो
बच्चो दी जवान दा पुत्र दोरा दोरा जी मुखे हाणे खबर पई आहे धाड़ेल तो गवड़ेरल कयो आहे ए बाज खान सदोरो द मरियो पर आज तुझो सिपाही भी न बचलो बाज खान तुम मरण ला तैयार थियन बहादुर खान नहीं दे अरे तुझे आखिरी दिया बहादुर खान मरना तैयार थी बहादुर खान वॾा ज़ालिम आयो गरीब ने मज़लूम ते ज़ुल्म कंदा हो अॼु मूं सॼो रे सभु अपराध करे छॾिया छोरा जरा मूंखे अकेलो छॾे थो वञे बस बाबा जिंदगी साथ न थी रे मुझे दाड़ा पानी एतरो सदुरा ने अने तो दुनिया में ॾिठी आहे मरे जो बन सकी यार मुझा अशे बाबा मुझे माफ करा सदुरा सदुरा